ਸ਼ਹਿਰ ਦੀ ਹਵਾ ਕੀ ਕਹਦੀ ਆ ਬਾਈ ਭੂਤ ਨੀ ਤੇ ਮਾਸਕ ਲਾਲਾ ਜੇ ਕਿਤੇ ਕਰੋਨਾ ਹੋ ਗਿਆ ਤੇਰੀ ਆਪ ਦੀ ਹਵਾ ਨਿਕਲ ਜਾਣੀ ਆ ਬੜਾ ਵੱਡਾ ਧੀਰ ਸਿੱਧੂ ਭੂਤਨੀ ਗਿਆ ਪੈਰ ਥੱਲੇ ਆ ਉੱਤੇ ਗੋਡਿਆਂ ਚ ਹੀ ਵੱਜੀ ਜਾਂਦਾ ਬਾਬਾ ਰਾਮਦੇਵ ਮੈਂ ਸੁਣਿਆ ਅੱਜ ਕੱਲ ਬੜੀਆਂ ਦਵਾਈਆਂ ਬਣਾਉਂਦਾ ਇਹਦਾ ਕੋਈ ਕਰੋਨਾ ਦੀ ਦਵਾਈ ਨੀ ਬਣੀ ਉਹ ਮੈਂ ਤੇਰੇ ਤੇ ਹੈਰਾਨ ਆ ਜਦੋਂ ਆਪਦੀ ਅੱਖ ਦੀ ਦਵਾਈ ਤਾਂ ਬਣੀ ਨੀ ਕਰੋਨਾ ਦੀ ਇਹਨੇ ਸਵਾਹ ਬਣਾਉਣੀ ਹੈ जे मेरा सड़ा बल्ला जाना हुंदा मच्छर ने आपां नूं चाके लै जाना सी चुप करके दस रुपये दी चीज दियो आ नोट नी चलना कुड़ गया तेरा इहदी तार तां निकली वी आ तार निकली हुई आ फिर की हो गया तू किहड़ा इत्थे कूलर चलाउणा चाचा कल एक बंदा आहो करंदा फिरदा सी की आही भी 400 रुपए च सारी जिंदगी बह के खाओ अच्छा फिर जदों मैं खुशी खुशी पैसे लेके बाथरूम निकलिया ओ सला कुर्तियां विच ना निकलिया नो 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 पैर आउण दिया विच इको स्टाइल च बैठे दोनों जने जिवें जद के बैठे हुंदे ना ओ जे बल्ला जाना हुंदा मच्छर ने आपां नूं चाके लै जाना सी शहर दी हवा की कहदी आ बाई भूत नी ते मास ओ मैं तेरे ते हैरान आ तू आपदी अख दी दवाई तां जा